बबीता भाभी आ गई। भाभी जी प्रणाम। सुख रहा छोटू देवरी। ई बबीता सागर जी एगो ताली बजा के आशीर्वाद दिया। भाभी जी के लइको आइल भाई। दिल से भार कितना सिल गावल और वो सब देखनी हम आइले हम हो गए तोरा सब देख लो हम तनी मनी गाई लेकिन आप लोग के ताली का आशीर्वाद है हम गाने पर ताली बजा के आशीर्वाद देंगे सबको प्यार से। एगो मात्र हाफ एंड सेकंड में एगो भजन हाँ और मंच पर जे भी उपस्थित बा जे भी कलाकार आइल बा जेकर भी पोस्टर लागल बा सब कोई के हम चरण छू के आशीर्वाद ले चाहे वो बड़ होकर चाहे छोट होकर। विक्की तिवारी भैया के भी चरण स्पर्श और सबके सने प्रेम एक टीम बजा रहा बा हमार अभय भैया जगदम्बा गुरु जी के टीम बजा रहा है। वाह वाह। निशा पांडे जी के आगमन भइल बहुत बहुत धन्यवाद। एगो भक्ति भजन एगो और बाद ज्यादा ना 3 गो गीत लोकगीत काशी कलाकार के संख्या ज्यादा ये सब हिमांशु भैया के आशीर्वाद। सावरिया सावरिया ए मोर सवरिया सावरिया रे वक्रतुंड महारे काया सूर्य कोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार सुसर मन से स्वागत बा आदरणीय बड़े भाई सतीश यादव जी के। छठ पर्व में माई बहन वो गीत गावेली कविया कहला से गाओ तनी हम ना के गोइते लेकिन पुरान काज गा देते। हाँ कविया माई बहन में आई। छठ पर्व में वो गीत गवाला कि छोटी रे मोटी बबीता भाभी आ गई। भाभी जी प्रणाम। सुख रहा छोटू देवरी। ई बबीता सागर जी एगो ताली बजा के आशीर्वाद दिया। भाभी जी के लइको आइल भाई देखो छोटे। तार लइको आइल बा। हाँ इनकर लइका हो का बा? विकास भैया के लइका। तार लइका केने ले हो गइल कौन ले? बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद भाभी जी। थोड़ा बबीता सागर जी का स्वागत हो जाए हिमांशु भैया की तरफ से आइए। हाँ बहुत बहुत एक ताली बजा के आशीर्वाद दे। अरे हई का रे बहुत बहुत धन्यवाद कि अपना पुत्र के साथ आइल बने रहुआ। अच्छा के बार होता विकास भैया के लइका हवे। मत बार भाई सब डर लगता भैया। हाँ हाँ फोरा डाल वाला हाथ में हाउ सब उड़ा लिया हई मत पड़ी। हां हाँ मुंह झकोरा जाई तब केने हाथ कब परी कब कि छोटी रे मोटी डोमेन बिटिया के लामी लामी हो कला सुपले आई हो बिटिया राघे
या के होबे तनी सब कोई मंच पर शांति के दान देवे। तू कहाँ चल बोले रे? यही पे एगो गीत हमने के गौनी जाए यही लइया पर का हो कि सुमिरनवा करी तुहार ये हमार चप्पू बाबा के स्वागत बा, हम प्रणाम करो। बड़ा बड़ा परेशान भइल बने आज ई कार्यक्रम के लेके, आप लोग आशीर्वाद दे। ए चंदन चापू बाबा ना चापू बाबा। अच्छा चापू बाबा, चमया कर चाप में कर पू। समय कर चाच आप में कर पू। बहुत बहुत धन्यवाद बाबा, बहुत बहुत धन्यवाद। कि सुमिरनवा करी सुमिरनवा हर करी तुहार केकर सुमिरन करतनी के कर ए तो गौरी के ला जय हो जय हो। ए ललनवा ए बाबा बाबा सुमिरनवा करी तुहार। हाय हाय जय हो जय हो। चले चले के बार बार मुंह तक आओ तो लगे तार बात याद पड़ जाए। एकदम वही याद रहे, वही दवाई के काम करी। कि गौरी केला गौरी केला लनवा ए बाबा सुमिरनवा हर सुमिरनवा करी तुहार। ठीक है ठीक है। सुमिरनवा अरे करी तुहार। गौरी केला गौरी केला लनवा ए बाबा सुमिरनवा। आजा तुझको पुकारे तेरा आजा तुझको पुकारे तेरा आजा मसे वाली आजा तुझको पुकारे आजा मसे वाली लेके हाथों में पूजा की थाल लेके हाथों में पूजा की थाल आजा मसे वाली आजा तुझको पुकारे तेरा आजा मसे वाली आजा तुझको पुकारे तेरा आजा मसे बड़े भाई विशाल सिंह जी गोरखपुर की तरफ से आशीर्वाद। भैया पूरा सब उठावा मत बस 2 मिनट मेरी बात सुनिएगा। हाँ 2 मिनट हाँ जी ज्यादा समय है, मंच पे फालतू कोई ना बोले। हाँ पिटाइबे का आज कोई भी शुभ काम हो चाहे घर के गृह प्रवेश हो, हाँ जी चाहे केहू के बेटा भइल होखे, हाँ चाहे कोई के नरकटी होखे चाहे केहू के नरकट्टी होखे, हाँ आज की सिस्टम का बा का कोई भी शुभ काम हो, ओके कोई भी शुभ काम होखे हाँ तो सबसे पहले के आवेला के टेंट पंडाल बोला मॉनिटर के पास है, हट जाइए साहब। इसका भी बात मॉनिटर सही है है, उसके पास है। थोड़ा ध्यान दीजिएगा बात। अरे उधर मत देखिए, मॉनिटर के पास है। थोड़ा सबसे पहले टेंट पंडाल वाला लोग आवेला, हाँ एकरो बात पे दम बा, लेकिन ओकरो से पहले कोई आवेला के आवेला के ओकरा से पहले के आवेला ओकरा से पहले हलवाई बुनिया पूरी बनावे वाला है। हाँ जी
हम बोली हम ना बोली तू बोली है लेकिन हमरा हाँ दोनों पर ही बोलो अब सर ना बोलब तो पैसा भी काट लेबो तो चले आज के दौर में सबसे पहले नचनिया लोग आवता हां आवता नु हाँ जी लेकिन आज से 40 वर्ष पहले लोग के कोनो काम ना रहे का है आज से 40 पहले नचनियन के जन्म करम ना भई रहे बड़े भाई जख्मी जितेंद्र जी का स्वागत अभिनंदन जख्मी जो बबीता ही बढ़ जाए सुख रहे चरण स्पर्श वाह मेरा और गोलू भाई का डायरी जो भरा होता है इनके वजह से भरा होता है जख्मी संग बबीता तो जख्मी भैया का स्वागत है अभिनंदन है जख्मी जी बबीता ही बढ़ जाए और एक बार आप लोग ताली बजा के जख्मी जितेंद्र जी को आशीर्वाद दे दीजिए बहुत तनी जो सीट ग्रहण करो जख्मी नीचे ही बैठा ना सीट के कौन ए जख्मी जी हो जा बबीता ही बढ़ जाए ए बाबा लेकिन आज से 40 वर्ष पहले ही काम ना उतरा कोई भी शुभ काम में के आवे के आवे ए इशारा करब तू लोग समझ जाइए हाँ जी कोई ए हाला ना कोई भी शुभ काम होगा तो के आवे के चौक चक्कर धीना तीना रुक ए छोटे बाबा शांति रुक जा कोई भी शुभ काम होगा तो के आवे के अरे मागो इसको कोई नहीं हाय देखा एगो लकठू मुखिया आइलन वाह ऊपर नीचे